सिंध ऑनलाइन स्कूल क्लास मज़मून सबकिली मरहलो इंटरफेस ॾोहिन स्कूल भली कार मां आहियां नाना आबिद ॿार जीवन जा राज़ मालूम करण ख़ातिर हिन सबक में जीव घरनि जे वाद जो पहिरियों मरहलो यानी इंटरफेस ॾिसंदासीं हलो असां पोएं सबक़ में पढ़ी आयासीं त जीव घरे जी विरछ ईअं थींदी आहे जो माइटाणो जीव घड़ो यानी पेरेंट सेल विराएजी ॿिनि धीअर जीव घरनि में तब्दील थींदो आहे यानि हिकु मां ॿ डॉक्टर सेल ठही वेंदा आहिनि हाणे जेको डॉक्टर सेल ठहियो उहो ज़ाहिरात वॾे घरिड़े जे अधु जेतिरो हूंदो साइज़ में या जसामत में सो उनजे करे उहो नंढिड़ो हूंदो कमज़ोर हूंदो उन में ऑर्गनल पूरा कोन हूंदा छो त उहे विराएजी हूंदा ॿिनि में ऐं हुन में प्रोटीन जी बि घटिताई हूंदी छो त प्रोटीन ॿिनि में विरिहायल हूंदो सो इनजे करे पहिरें मरहले में जेको नओं धीअर जीव घड़ो ठहियो आहे उनखे छा करिणो आहे जो उनखे ग्रोथ खपे यानी वाद करणी आहे सिंथेसाइज़ ऑर्गेनल यानी खुटल ऑर्गेनल जो ठहणु आहे जीअं जंहिं में मुख़्तलिफ़ शयूं हूंदियूं आहिनि ऑर्गेनल असांखे ख़बर आहे त छा हूंदा आहिनि उन्हनि जो वधणु या वधीक आर्गेनल जो ठाहिणु हूंदो आहे प्रोटीन जी घटिताई हूंदी आहे उनखे सिंथेसाइज़ प्रोटीन्स यानी प्रोटीन जो ठहणु हूंदो आहे ऐं अक्युमलेट एनर्जी फॉर डिवीज़न यानी वृछ लाइ तवानाई गॾु करणु हूंदो आहे सो इहे जेके चारि अमल हूंदा आहिनि पहिरें मरहले में थींदा आहिनि इंटरफेस जे ऐं उनखे असां जी वन मरहलो या गैप वन मरहलो चवंदा आहियूं हाणे जेको जीव घरलो वधी वियो उनखे वृक्ष जी तयारी करिणी आहे वृक्ष जी तयारी लाइ छा करिणो आहे उनखे सभिनी खां पहिरीं मर्कज़ जे अंदरि डी एन ए जो नकुलु तयारु करिणो आहे जेके क्रोमोटीन्स आहिनि उन्हनि जा अहिड़ा ई ॿिया क्रोमोटीन पैदा कंदा आहिनि यानी छातालियनि जी जाइ ते हुन में हाणे घणा थी वेंदा ॿिया न थींदा छो त उनजो नकल पैदा थींदो उनखां पोइ सेंट्रोसोम जो नकल पैदा थींदो आहे सेंट्रोसोम असांखे ख़बर आहे त छा हूंदो आहे जंहिंखे असां सेंट्रोल बि चवंदा आहियूं उनजो बि नकल तयारु कंदो आहे ऐं माइक्रोट्यूबूल जेको आहे उहो तयारु कंदा आहिनि माइक्रोट्यूबूल सन्हो सन्हो तंदू हूंदियूं आहिनि जेके हिन मां शुरू थींदियूं आहिनि सेंट्रोल मां या सेंट्रोसोम मां सो इहे टे मर अमल थींदा आहिनि ॿिए मरहले में जंहिंमें वृछ जी तयारी जो मरहलो जंहिंखे चई सघे थो इनखे असां एस मरहलो चवंदा आहियूं या सिंथेसिस जो मरहलो चवंदा आहियूं पर हिन मरहले में जेको असांजो डी ऐन ए जे नकल जो मरहलो आहे उन में असां कुझु ख़ासि टर्मिनोलॉजी इस्तेमालु कंदा आहियूं या कुझु ख़ासि नाला इस्तेमालु कंदा आहियूं जेको मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां ही क्रोमोटीन्स आहिनि जेके डी एन ए आहिनि सनी तार वारा असां पहिरियों ॾिसी चुका आहियूं इनखे असां क्रोमोटीन चवंदा आहियूं उहे जॾहिं ॻुड़ा थी वॾा थींदा आहिनि त उनखे असां ॿई गॾिजी वेंदा आहिनि त उनखे असां क्रोमोसोम चवंदा आहियूं जॾहिं ॿ ॿ गॾ थींदा आहिनि ऐं उन मां हर हिक खे जेके ॿ गजियल हूंदा आहिनि उनखे असां क्रोमाटिड्स चवंदा आहियूं सो क्रोमोटिन क्रोमोसोम ऐं क्रोमोटिड इहे टे तव्हां टर्मिनोलॉजी या इहे टे इसलाह यादि रखिजो टियों मरहलो वृछ जे तयारीअ जो आख़िरी मरहलो आहे यानी इंटरफेस जो आख़िरी मरहलो आहे અને મેને જીવ ઘડો વધી ગયો અને જે જો આ છે ઓ ક્રોમોસોમ જો નકલદાર તૈયાર કર્યો સેન્ટ્રિયોલ જો નકલ તૈયાર કરી હૈ અને ઉનકે છાકણવા જો વધીક વાદ કરણીયા ને થોડો અંયા વડો થણવા વધીક ઓર્ગેનેલ ઠાઈ દોઆ જીયા છો તો અગે ઉનકે ડિસ્ટ્રીબ્યુટ કરણા હે ને વરાણા હે જો કે ઉનકે અંયા વધીક ઓર્ગેનેલ ખપના વધીક પ્રોટીન એ સાયટોપ્લાઝમ ઠાઈ દોઆ છો તો ઓ ભુ ઉનકે વરાણણો ए उनके तवानाई भी खपंद है ये माइट्रोकॉन्ड्रियामें तवानाई पैदा थी वो तवाना गदे अक्यूमुलेट एनर्ॉर डिविजन वृक्ष लाइानाई गु कर यानी ग्रोथ मेक मोर ऑर्गेनल मेक मोर प्रोटीन्स एंड सैटोप्ल अक्यूमुलेट एनर्ॉर डिविजन ये चार मरहला आखिरी मरहल में चार अमल थी इन मरल के अस गैप टू या जी टू चवन અને છોતે સને સબની કે એકડે નઢે વિડિયો મે લસું તો સબનીગા પહેરી 24 ન કલાકન મે જો ઇન્ટરફેસ થે તો ઉને મે પહેરું આહે આસં જો જી 1 મરહલો ઉને કાપો એસ મરહલો ઉને કાપો જી 2 મસલો મરહલો એહી પહેરું આદ જો મરહલો આ ઇને મે જો ક હે ઓ આસં જો સેલ વધે થો એ વધી એ વધો થે થો એ તવાનાઈ પંજેલા પેદા કરે થો वधी हाणे असांजो सेल वॾो थियो उनखां पोइ असां ईंदासीं एस मरहले में जेको नकल जो मरहलो आहे इन में तव्हां ॾिसो त हिते जेको आहे डी एन ए जो नकल पियो थो तयारु करे हिते तव्हांखे नकल ॾिसण में ईंदो त जेको आहे नकल तयारु करे पियो थो क्रोमाटिन्स जो उनखां पोइ अॻियो मरहलो आहे तयारीअ जो मरहलो इन में अञा बि वधीक वाद थो थिए इन में नवां ऑर्गेनाइज़र था ठहनि था हीअ असां सेंट्रोसोम ॾिठा उनजो बि नकुलु तयारु थी वियो ऐं हीअ अञा वधे पियो थो इहो असांजो जी टू मरहलो आहे इंटरफेस जो ऐं इन ते इंटरफेस ख़तमु थिए थो सो हाणे असां जेकॾहिं ॾिसूं सेल साइकिल खे त असां ॾिठो त उनमें इंटरफेस जेको आहे उनमें पहिरीं ग्रोथ थिए थी सेल ग्रोथ जीवन मरहलो आहे जंहिंखे वाद जो मरहलो चइबो उनखां पोइ एस मरहलो आहे जंहिंखे असां डी एन ए रेप्लीकेशन चई सघूं था नकुल जो मरहलो आहे ऐं उनखां पोइ तयारी आहे टुटण जी या वृछ जी उनखे असां तयारीअ जो मरहलो चऊं था उनखे असां जी टू फेस चवंदा आहियूं सो इहे टे फेज़िस हूंदा आहिनि सेल साइकिल में अरो इन्हे ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं नाना आबिद खे हाणे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं ख़ुदा